पहिलका चरण के सुई कार्यक्रम संपन्न। प्रदेश 2 में सुई वितरण में अनियमितता। पूर्व राजा राष्ट्रपति या प्रधानमंत्री के सुरक्षा में कटौती। एसिड आक्रमण से पीड़ित के प्रदेश 2 सरकार द्वारा नौकरी की व्यवस्था। सब इंजीनियर, कंप्यूटर ऑपरेटर, रेंजर लगायत के पद में लोक सेवा मांग के 500 कर्मचारी। सरलाई से लागू औसत सहित एक जने प्रहरी के फंदा में आ नाइजीरिया में लुटेरा समूह के आक्रमण। 23 गांव के लोग के हत्या। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसा ही हमरो पात्र पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। आप खबर विस्तार में। नेकपा प्रचंड माधव समूह के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड नेकपा के आधिकारिकता के विवाद में खिलाची न करेला निर्वाचन आयोग के चेतावनी दिले बानी। संवैधानिक निकाय से गलत कैला पर देश दुख भोगी कह के वहाँ के चापलूसी न करके सचेत करेले बने। प्रतिनिधि सभा विघटन के विरोध में आज काठमांडू में आयोजित जनसभा के संबोधन करते अध्यक्ष प्रचंड 70% हमनी संगे रहल बाटे त कह के गैला पर विवाद शुरू भइल 10 दिन भी ना भइल बतैनी। वहाँ के चेतावनी देत कहनी आसान ना समझल जाई। नेपाली जनता के हेपे वाला गलती केहू ना कैला से ठीक रही। प्रचंड से प्रधानमंत्री ओली के भी दोसर बेरी फेरू 10 लाख जनता लेके बालुआटारा सी दरबार घेरे के आवे कह के ऐसा समय ना हो कह के वहाँ के चेतावनी देनी। नेपाल में आज पिछला 24 घंटा में थप 134 जने कोरोना वायरस से संक्रमण बढ़ल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देश भर के प्रयोगशाला में 2367 जने के कल गए परीक्षण में 134 जने में संक्रमण पुष्टि भइल बाटे। गत 24 घंटा में 118 जने संक्रमण मुक्त भइल मंत्रालय जानकारी दिले बा। अभी तक संक्रमण मुक्त होखे वाला के संख्या 2,68,549 जने रहल बाटे। नेपाल में ठीक होखे वाला के दर 98.6% रहल बाटे। कोरोना संक्रमण से 24 घंटा में केहू के भी जान गइल नइखे। अभी तक मृत्यु होखे वाला के संख्या 2035 रहल बाटे। गत 24 घंटा में काठमांडू के उपत्यका में 65 जने संक्रमित भइल बाटे। जौना मध्य काठमांडू में 55, भक्तपुर में 6 व ललितपुर में 4 जने संक्रमित बढ़ल बाटे लोग। 2062-63 के जन आंदोलन बाद वर्तमान भूपू वीआईपी सबके नाम में राज्य के तरफ से उपलब्ध करावल गईल सुरक्षा फौज के अब होखे वाला चुनावी खपत के खातिर कहत कार्यविधि संशोधन करके सरकार से व्यापक कटौती कईल गईल बाटे। राष्ट्रपति प्रधानमंत्री बाहे के हक में नया कार्यविधि बमोजिम कर्मचारी खटा के बाकी के फागुन 2 गते 12 बजे भीतर अपन मुख्यालय में हाजिर होकर के निर्देशन समेत जारी कल गए बाटे। पूर्व राजा ज्ञानेंद्र के नागार्जुन में बेस रहे वाला करके डीएसपी के कमांड में 40 जने के पलटन आ क्लोज प्रोटेक्शन के खातिर डीएसपी के ही कमांड में थप 50 जने के दोसर टोली दिहल गई रहे। अब उ संख्या 15 में झरल बाटे। पूर्व राष्ट्रपति सहित उनका अवकाश भइल 5 वर्ष बाद पीएसओ पद के सहित आजीवन 1 से 4 के नफरी दे वाला कहल गई बाटे। नया व्यवस्था अनुसार पूर्व उपराष्ट्रपति परमानंद झा के सुरक्षा कर्मी न भइला के 10 जने सशस्त्र 2 जने नेपाल प्रहरी खटावल गई बाटे। तब पूर्व प्रधानमंत्री सबके हक में व्यक्ति देह के मापदंड कल गई बाटे। काल दोपहरिया गृह मंत्रालय से विशिष्ट व्यक्ति सबके सुरक्षा व्यवस्थापन कार्यविधि लेके निकलल उच्च स्तरीय गुप्तचर स्रोत के अनुसार अब 16 डोलो सभी से 1 से 15 सशस्त्र 2 जने नेपाल प्रहरी दिहल जाई। एशियन में प्रचंड के सुरक्षा से 31 जने सशस्त्र प्रहरी फिरता होखी। नया व्यवस्था अनुसार राष्ट्रपति के सुरक्षार्थ नेपाली सेना से 275 सशस्त्र से 12, नेपाल प्रहरी से 14 आ गुप्तचर विभाग के 5 जने करके 3 से 6 जने खटा वाला भइल बाटे। उपराष्ट्रपति के क्रमशः 75, 6 आ 5-5 आ प्रधानमंत्री के 2 से 35 आ 62 आ 5 जने अलग अलग टोली तैनात कल जाई। प्रधानमंत्री से 11 जने के सैनिक सुरक्षा मिले वाला में ओकरा के 6 जने प्रहरी तरफ 2 जने खटावल गए सशस्त्र झिकल गए बाटे। प्रदेश तरफ आंतरिक मामला मंत्री से 6 जने नेपाल प्रहरी मात्र मिली। उधर से सशस्त्र के पूरा हटावल गए बाटे। एसिड आक्रमण में पीड़ित जनकपुर धाम के आरती शाह के प्रदेश सरकार से नौकरी देवाला भइल बाटे। प्रदेश 2 के मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा से शाह के आए वाला आर्थिक वर्ष के सावन 1 गते से अपन कार्यकाल में कार्यालय सहायक के रूप में नियुक्ति देवे के सहमति भइल बाटे। मुख्य न्यायाधिवक्ता झा आरती के आए वाला आर्थिक वर्ष में जागीर देवे के आ न्याय भी
देवे के वहाँ के बतैनी। वहाँ के आरती के मुद्दा अभी जिला अदालत में चल रहा बाटे आ अंतिम अवस्था में रहल जानकारी देनी। गत कार्तिक 19 गते दीपावली के दिन ही जनकपुर धाम उपमहानगर पालिका वार्ड नंबर 4 स्थित ससुराली में गईल श्रीमती आरती शाह आ बेटी रिया ऊपर 26 वर्षीय संजीव शाह से एसिड प्रहार कल गेल रहे। ई घटना में जिला अदालत धनुषा में आरती के पति एसिड व्यापारी नागेंद्र साहू पर 15 वर्ष 6 महीने के सजाए मांग करत अभियोग पत्र दर्ता करावल गईल बाटे। कोरोना वायरस विरुद्ध के पहिलका चरण के सुई वितरण कार्यक्रम संपन्न भइल बाटे। भारत सरकार से सुई के 10 लाख डोज अनुदान में देला बाद शुरू भइल सुई वितरण कार्यक्रम पहिलका चरण में संपन्न भइल बाटे। देश भर के एक साथ शुरू भइल सुई कार्यक्रम के पहिलका चरण में अग्र पंक्ति में खटल स्वास्थ्यकर्मी, सरसफाई कर्मी, एम्बुलेंस ड्राइवर लगायत के लगावल गईल रहे। प्रदेश 2 के 8 जिला के 34,804 जने फ्रंट लाइन के खातिर पहिलका चरण में सुई आइला में अभी तक 25,637 जने सुई लगैले बाटे। प्रदेश के बहुत ऐसे जिला में संपूर्ण फ्रंटलाइन सबके सुई लगा न सकला बाद परसा महोत्तरी में अनुमानित से ज़्यादा कोरोना विरुद्ध के सुई लगा ले बाटे लोग। सरलाही में 4,772 जने के खातिर खोप उपलब्ध है। महिला में 2,976 जने, रौतहट में 3,609 जने में 2,539 जने, अब 12 में 2,395 जने मध्य 1,807 जने सुई लगावल निर्देशनालय के निर्देशक विजय झा बताइनी। लोकसभा आयोग राजपत्र अंकित प्रथम श्रेणी प्राविधिक तथा स्वास्थ्य सेवा के 5वां तह के खातिर 500 से ज़्यादा पद में आवेदन मांगले बाटे। आज गोरखापत्र में सूचना निकाल के आयोग से खुला असमावेशी प्रतियोगिता मार्फत परीक्षा के खातिर इच्छुक सबसे आवेदन मांग कल गई बाटे। दरखास्त ऑनलाइन से भी भरल जा सकता। आयोग से सब इंजीनियर, कंप्यूटर ऑपरेटर, प्राविधिक सहायक और रेंजर लगायत के पद में आवेदन खुला भइल बाटे। सप्तरी के राजगढ़ गांवपालिका 5 स्थित धनकी टोल में आग लगी भइले पर 4 गो घर जर के नष्ट भइल बाटे। आज सवेरे स्थानीय सहदेव मंडल के गाय के घर में बारल गईल घूर से अचानक आग फैल के आग लगला से करीब 5 लाख के क्षति भइल बाटे। आग से मंडल के गाय गोठ के साथ पड़ोसी के शिव कुमार मंडल, सुबंश मंडल आ कपिलेश्वर मंडल के एक एक गो घर जर के नष्ट भइल प्रहरी जानकारी दिल बाटे। अचानक भइल आगलगी में पर के सहदेव के भैंसी जर के मरल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी दिल बाटे। शिव कुमार के करीब 25 मन धान समेत जर के खरानी भइल स्थानीय वासी बतैल बाटे लोग। राजविराज नगरपालिका से गईल बारू नियंत्रण प्रहरी स्थानीय बासिंदा के सहयोग में आग नियंत्रण में लिहल गईल रहे। आगलगी में पर के करीब 5 लाख रुपये बराबर के क्षति भइल प्रहरी के प्रारंभिक अनुमान कल गईल जनावल गईल बाटे। विशेष करके विद्यार्थी या विद्यालय में मनावल जावला सरस्वती पूजा आवेला अभी 6 दिन बाकी रहल बाटे। नजीक आ रहल सरस्वती पूजा के मद्देनजर करत कालीगढ़ सब सरस्वती माता के मूर्ति बनावे में व्यस्त देखल गईल बाटे। 12 के सिमरनगढ़ नगर पालिका वार्ड नंबर 4 गंगानगर में विगत 5 वर्ष से मूर्ति बनावे के काम हो रहल बाटे। सरस्वती पूजा, दुर्गा पूजा, विश्वकर्मा पूजा, कृष्ण अष्टमी के समय में मूर्ति के मांग होखेला। कोरोना वायरस के महामारी के कारण लगावल गई लॉकडाउन से हरेक के क्षेत्र प्रभावित भइला में अपन मूर्ति व्यवसाय भी अछूता ना रहल बतैल बाटे। मूर्ति के आकार अनुसार न्यूनतम 2,000 से अधिकतम 5,000 तक के वहाँ के मूर्ति बेचे के बतैनी। अकेले प्रयास में मूर्ति बनावे ना सकला पर खुद से सहयोग करेला 3 जने स्टाफ समेत रखल गई मूर्तिकार बतैल बानी। विगत में काम के आधार में विभिन्न जात जाति में विभाजन कल गईला पर भी पढ़े के मिलेला, लेकिन पुरखौली पेशा लोप होत गई अवस्था में स्थानीय सरकार से भी उ लोग के सीप के संवर्धन एवं संरक्षण करे के आवश्यकता देखल गई बाटे। सरलाही से लागू औषध सहित एक जने पकड़ाव पड़ल बाटे। सशस्त्र प्रहरी बल हरिवन बेस कैंप के टोली से सदर मुकाम मलंगवा से नवलपुर तरफ जा रहल अवस्था में काल संझे लागू औषध सहित मलंगवा नगर पालिका 4 निवासी 41 वर्षीय सुरेंद्र यादव के पकड़ाव कले बाटे। चेक जांच के क्रम में नवलपुर मलंगवा सड़क खंड अंतर्गत लालबंदी नगर पालिका 2 जूट पानी में भारतीय मोटरसाइकिल में लागू औषध के रूप में प्रयोग होखेवाला नेपाल में प्रतिबंधित 75 बोतल विंसीरेक्स सहित यादव के नियंत्रण में रहल सशस्त्र प्रहरी जानकारी दिले बाटे। उनकर 7 से 12 में लागू औषध, मोटरसाइकिल लगायत सामान सहित यादव के आवश्यक कार्रवाई के प्रक्रिया के खातिर इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी के बुझावल गए सशस्त्र प्रहरी बेस कैंप हरिवंश जानकारी दिले बा। अफ्रीकी मुल्क नाइजीरिया के उत्तर पश्चिम में कडूना प्रांत के एगो गांव में बंदूक बोकल लुटेरा समूह के आक्रमण में पड़ के कमती में 23 जने गांव के लोग मृत्यु भइल बाटे। प्रांत के सुरक्षा आयुक्त सामुएल अरवान के अनुसार
सोमवार के शंकास्पद लुटेरा समूह से गांव के लोग के ऊपर अंधाधुंध आक्रमण कैले रहे। नाइजीरिया के सेना से आक्रमणकारी के खोजी के खातिर व्यापक सैन्य अभियान शुरू कल गई बतैले बाटे। प्रांत के गवर्नर नासिर एल रुफाई उक्त घटना के कड़ा शब्द में निंदा एवं भर्त्सना करत लुटेरा समूह के विरुद्ध सैन्य कार्रवाई की तीव्र बनावेला सुरक्षा निकाय सबके निर्देशन जारी कल गई बाटे। अभी के महीना सब में नाइजीरिया के उत्तरी क्षेत्र में सशस्त्र समूह से नियमित अंतराल में आक्रमण के श्रृंखला ही चलावल गई बाटे। लुटेरा समूह से किसान से पोसल गाय सब भी लूट के ले गई बतावल गई बा। अब मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल बा। आज सवेरे 19 दुपहरिया 26 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 15 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बा। ऐसे आज सवेरे 6:45 में बेर गुल है तो संझे 5:54 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। पहल का चरण के सुई कार्यक्रम संपन्न। प्रदेश 2 में सुई वितरण में अनियमितता, पूर्व राजा राष्ट्रपति या प्रधानमंत्री की सुरक्षा में कटौती। एसिड आक्रमण से पीड़ित के प्रदेश 2 सरकार द्वारा नौकरी की व्यवस्था। सब इंजीनियर, कंप्यूटर ऑपरेटर, रेंजर लगायत के पद में लोकसभा मांग कले 5 से कर्मचारी। सरलाई से लागू औसत सहित एक सैन्य प्रहरी के फंदा में नाइजीरिया में लुटेरा समूह के आक्रमण, 23 गांव के लोग के हत्या। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com से ही हमारे पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र दोस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।